जिंदगी बेकारे हो दिलवा टूटा ले पजननी टूटले पजननी दिलवा टूटा ले पजननी अरे बहुते दर्द दिला प्यारे हो दिलवा टूटा ले पजननी। बाकी आज हमार भतीजी आध्या के जन्मदिन बा। हां जी एगो पहले सोहर हो जाओ सही बात ओकरा बाद सुना आओ लोग दुनिया सिमरन और पूजा नो ज्योति और सिमरन एगो सोहर सुना दी माई वहीं जुटल वालो तनी मॉनिटर में आवाज कम रहे बाकी साफ बोले। हां हां दीपक साउंड भगवानपुर मनीलाल जी फिर हम होता भैया लेवल कमे रहे मगर फ्रेश सुनाए माइनरे हो तनी मनी दोस्त पीछे हो देखो भोजपुरी के सोहर कैसन एक जानी कहत तारी के सखी बताओ तोर लइका भइल है हां चाहे लइकी भइल हिया हां जी तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लइकी बतावती है का बतावती अरे कि कौन मास बाबा वो बिया हो कइले अरे कौन मास बिदा कइले हो चापुर ए ललना ए ललना कवन मसे अरे सुतली से जरिया तो ए उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमर भारी भइली कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो कौन मास बाबा बिया हो कइले अरे कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो ए ए ला ला ना बाबा ए ललन कौन मसे अरे सुतली से जरिया तो अरे देहिया हमर भारी भइली एको हिंदी के मरलो तो गबड़ा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक कमरिया धई के जावो ए बबुआ ए कमरिया धई के जावो ए बबुआ रे बाबा हमके बुलावे नी तो हम नहीं आवेली हमके बुलावे नी तो हम नहीं आवेली अरे हमके बुलावे नी तो हम नहीं आवेली मई से नाता तूड़ा हो ए बाबा के बाबा
लड़की जवाब देती है कि सुनो हम गौना में से सब काम कर लेबे फागुन में से बाबा मोर बिया हो गइले चैत में से विदा कइले हो फागुन मासे बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो अतहिया हमरो भारी भई आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हम ये कहबे आध्या खाती बनवानियो नबुनी पापर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो नबुनी पापर अरे बनवानियो नबुनी पापर सुतवरिया बनवा नियन बबुनी पातर सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा अरे नियन सुगवार नजरिया नहीं ला बाबा मोर बिया हो गइले कौना से विदा कइले बाबा मोर बिया हो गइले कौना से विदा कइले हो सुतली से जरिया तो यही हमरो भारी भई अरे सुतली से जरिया तो दहिया हमरो भारी भइली हो।